से बोलिए सरस्वती मैया की। डीजे संजीत राज। कोचिंग में रखाइल बा मैया जी के मूर्ति असो कोचिंग में रखाइल बा। नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा, नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा। अरे मैया जी के मूर्ति असो कोचिंग में रखाइल बा, मैया जी के मूर्ति असो कोचिंग में रखाइल बा रे। डीजे संजीत लोमा। डीजे संजीत राज। केहू दिलस 200 केहू दिले 1000 हो, पंडित जी के खर्चा केहू ले ले बसकार हो। ए भैया केहू दिलस 200 केहू दिले 1000 हो, पंडित जी के खर्चा केहू ले ले बसकार हो। बड़ी भारी सर्दे में के मूर्ति भी किनाइल बा, बड़ी भारी सर्दे में के मूर्ति भी किनाइल बा। मैया जी के मूर्ति कोचिंग में रखाइल बा, सरस्वती मैया के मूर्ति रखाइल बा। डीजे संजीत लोमा। उहे हई कापी उहे हई कलम हो, बहाती आदित्य राज के उन्हीं के अलम हो। उहे हई कापी उहे हई कलम हो, बाटे मन मोही का उन्हीं के अलम हो। गावे खातिर भक्ति भजन मिठू मासल आइल बा, गावे खातिर भक्ति भजन मिठू मासल आइल बा। मैया जी के मूर्ति असो कोचिंग में रखाइल बा, मैया जी के मूर्ति असो कोचिंग में रखाइल बा। नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा, नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा। अरे मैया जी के मूर्ति असो कोचिंग में रखाइल बा, मैया जी के मूर्ति हमारा कोचिंग में रखाइल बा। डीजे संजीत राज।